राम राम जी, मैं अपना मोनू पहाड़ी, रॉकस्टार हरियाणा चैनल पर आपका स्वागत है। आज आप आ रहे हैं ढाणी बलारा, ढाणी बलारा 500 करीब वोट हैं। तो आड़ै आपने पीछे भी आए थे कि मतलब समर्थन दे दिया था लोगों ने, एक तरफा मतलब बैठा सरपंच बना दिया था। तो आज जैसे कल परसों इलेक्शन होंगे, 2 तारीख को सरपंच के इलेक्शन होंगे, तो सबसे बड़ी बात बता दूँ, सबसे बड़ी बात यह है कि परसों इलेक्शन होंगे और उससे पहला गांव वालों ने सरपंच बना दिया। सरपंच ने पूरे गांव ने मतलब पार्टी दे रखी है और जो सरपंच के रिश्तेदार हैं, जो गांव गुआंढ के हैं, वो सारे आ रहे हैं। मेन बात देखो, सबसे बड़ी बात यह है, इलेक्शन तै पहले सरपंच बना दिया। देखो कितनी बड़ी बात है, कितना मतलब बढ़िया माहौल है इस गांव का। मतलब माहौल आपने पीछे भी दिखाया था, तो इब फेर दिखावांगे कि न्यू देखो आप कि बिना वोट पड़े सरपंच बना दिया। और इलेक्शन तै पहला ये मानो जो कि परसों वोट पड़ा, वोट पड़ा मतलब परसों वोट पड़ने का टाइम ही कोनी दिया, उससे पहले तो महाराज ने पार्टी कर दी पूरे गांव की। तो सरपंच तै मिलावांगे, गांव के जो काके ताऊ, बड़े बुजुर्ग, भाई बंधु सारे हैं, नौजवान साथी हैं। और देखो दृश्य दिखा दे, कैमरामैन ने कहूँगा ये दृश्य दिखा दे, कितनी मतलब भीड़ दिखा दे। आज भाई का मतलब प्यार प्रेम में कितनी भीड़ इकट्ठी हो रही है। और जो भाई सरपंच है, वो भाई तै मिलावांगे। तो एक तो मतलब देखो पब्लिक दिखा दे भाई, सबसे पहले तो भीड़ दिखा दे। गांव के दर्शक हैं, ये न्यू कोनी के बाहर के हों, मतलब रिश्तेदार हैं और गांव के हैं, ये न्यू कोनी के मतलब रुपये दे के बुला रखे हो, ऐसा कोई सिस्टम नहीं है। परसों वोट पड़ा रे, वोट पड़ने का मौका ही तो कोनी दिया गांव वालों ने, उससे पहले सरपंच बना दिया। देखो सबसे बड़ी न्यूज़ आज के रॉकस्टार हरियाणा चैनल पर। वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। तो सरपंच साहब हमारे साथ, तो नमस्कार जी। तो ये बताओ, जैसे कि बिना वोट पड़े पहले तो सरपंच बना दिया था आपने। हाँ जी। ये परसों वोट पड़ा रहे, तो परसों तो ही तो वेट कर जा, उससे पहले पार्टी पुर्टी कर दी गाँव वाले। ऐसा जी, हमारे सर्वसम्मति से ही बने लगभग। आज तक पाँच या छः बार हमारे वोट पड़े हैं। वो तो बताया था कि हाँ, तो ऐसे जी भाईचारा गांव है, बढ़िया, ऐसे बढ़िया लड़का दिखा, इसको सरपंच बना दिया, बढ़िया गांव के काम करावेगा। वोट पड़ेंगे, कोई तो नहीं सोचेगा इसने उसका दिया है, उसने उसका दिया, भाईचारा खराब हो। ठीक है, तो हमारा गांव जी एक भाईचारा का, एक परिवार जैसा गांव है हमारा। ठीक है जी, बैठी पंचायत बना दी, सब राजी हैं। ठीक है, बोले बढ़िया लड़का है भाई, बढ़िया काम कराएगा। बैठी पंचायत उस दिन ही बना दी थी, मैं पहले भी आया था। अच्छा, पहले भी आए थे। ये बताओ, जैसे कि परसों वोट पड़ा है, परसों मतलब दिन था, 2 तारीख ना वोट पड़ना सारे। हाँ। उससे पहले आपने पार्टी कर दी, वोट तो आपका वैसे भी कोनी पड़ा, क्योंकि जिला परिषद का आपने गेर दिया और सरपंच बना दी थी। ठीक है। तो उससे पहले प्रोग्राम करने की जन्म आ गई। पहले वोटों से पहले क्या? हाँ, वोटों से पहले। वोटों से पहले जी इसलिए कर दिया, वोट पड़ लिए हमारे तो, कल पड़ लिए ना, आज प्रोग्राम कर दिया। किसी ने कल जाना है, कोई छुट्टी पर जाना है, इसके फादर को मिलिट्री मैन है, उसको जाना है, ठीक है ना। तो और कोई बंदे थे जिसने 2 तारीख ने जाना था, किसी ने 3 ने जाना था, तो आज वो जी आज कर दो, तो भाईचारा गया, इन्होंने भी मान ली, बोले आज कर देते हैं जी, गांव का है तो। तो ये जी मतलब ढाणी बलारा का काफिला कह दो, भाईचारा कह दो, भाईचारा के काफिले की कोई बात नहीं है, ये भाईचारा है। देखो ये मतलब कितने मतलब आड़े भाईचारा हमारे, कोई वो सिस्टम नहीं। देखो टेंट दिखा दे भाई ने, कितना बड़ा टेंट गांव की खातर मान रखा है। सरपंच बना दिया गांव वाला ने, सबसे बड़ी बात, बिना वोट गेरे सरपंच बना दिया। गांव गुआंढ रिश्तेदार सारा आड़े आ रहे हैं। तो भाई देखो, मैं यह चाहूँगा हर गांव में ऐसा सरपंच बने, हर गांव का भाई, हर गांव में ऐसा भाईचारा हो जो आज ढाणी बलारा में है, कल दूसरे गांव में जाओ, मजा भी आओ भाई। ढाणी बलारा का देख हम देख इस गांव में हो गया, उस गांव का देख हम देख उस गांव में हो गया। तो ऐसा भाईचारा आपने कितने देखने में नहीं मिलेगा। पीछे पे भी वीडियो बनाई थी, शायद ढाणी बलारा की वीडियो थी जो इस चैनल पर उठी थी। तो ढाणी बलारा में आज फिर दोबारा मतलब देखो भाई ने कितना मतलब बढ़िया ताऊ आ जुड़ गया अपने साथ। ताऊ राम राम। राम राम भाई। के माहौल लागे तने? बैठे हो बना दियो। जम्मा। अजीब जलेबी खा जाओ और। जम्मा खींचण ला रहे हैं मीटर। खींचण ला रहे हैं। ये एक दो ताऊ रोटी खाण, रोटी खांदे ते मिलावांगे आपने कि के सिस्टम है, के सिस्टम नहीं है। तो ये पंडित जी है भाई साहब, पंडित जी ने उद्घाटन खातर बुलाया गया, आड़ा पूजा खातर बुला रखे। ना, उद्घाटन खातर बुलाया भाई, बढ़िया बढ़िया बैठे सरपंच बनाया है। कितनी आड़े का हो गया भाई? ना, मेरा गाँव तो राजस्थान में, उरे मंदिर में रहूँ, बालाजी में। साढ़े दो। हाँ जी। के खुशी हो है कि मतलब आपने कै साल हो गया भाई? उरे 5 साल हो गए। तो 5 साल होगी, तो मतलब ये मानो आपने ऐसे सरपंच देखे होंगे बैठे बना दिया आड़े। हाँ, मेरा आने के बाद में तो यो पहले ही सरपंच बनाए भाई, यो बैठे बनाए हुए। ये ताऊ दिखा दे भाई, कतरा मतलब ये हमारा सरपंच है। ये एक्स सरपंच थे भाई, ये देखो जो ताऊ राम राम। राम राम। तो पहले सरपंच आप थे आड़े। हाँ। तो ये बात मतलब युवा ने बना दिया, युवा शक्ति दे दी, युवा ने इंचार्ज दे दिया काम का। तो के खुशी हो वैसे कि वैसे खुश की तरी नहीं बता दी। खोस ना लिखेगा मना। बढ़िया खुशी। बता दिया कि खोस खास लियो न्यू है। तड़का तड़का वो दिन सही बा, किमें न किमें करा कार्रवाई। देखो, अब इस देश के अंदर प्रधानमंत्री जो है वो नरेंद्र मोदी भाई है। उन्होंने पूरे देश को बदला है, इसलिए आस्ता आस्ता बदलाव आ रहा है। पहले हमने सरपंच चुना था वोट डालकर, और अब सम्मति से युवा लड़के को चुना है। देश हमारा 75 साल का युवा आज़ाद देश है, और हम आगे भी इस आज़ादी को बहुत ऊंचे तक ले जाना चाहते हैं। दुनिया के हम तीसरी शक्ति हैं आज, हम पहले नंबर पर, मोदी जी अगर ऐसे ही रहे तो पूरी दुनिया के अंदर हम सबसे पहले छाएंगे। हमारे पहले भी संत महात्माओं ने राज किया इस देश के ऊपर, लेकिन बीच में थोड़ा बदलाव आया, लुटेरों ने लूटा इस देश को। उसके बाद में 57 साल तक इस देश को लूटते रहे, अब वो लूट बंद हुई है। तो ये चाहे आपने बताया ढाणी बलारा का ये एक्स सरपंच थे ताऊ जी, तो मतलब ताऊ ने बता दिया, पूरा खुलासा इस ताऊ ने कर दिया भाई, युवा का हाथ में पूरा गांव, युवा का हाथ में संभाला दिया कि वो युवा किसे मतलब भावना तै इस गांव ने संभालेगा, वा उस युवा का हाथ में है। और भाई दूसरी बड़ी बात यह है, गाम तै जितना हो उतना गाम ने कर दिया, इब उस सरपंच की बारी है, वो आने के साथ में के करेगा। वो अपना मत, अपना अधिकार हो है, वो इन्होंने बिना गेरे सरपंच बना दिया। तो कहने के आगे मतलब बात बढ़ाने की जरूरत कोनी, मतलब बिना गेरे सरपंच बना दिया। तो युवा बनाया है, सबसे बड़ी बात तो है युवा बनाया है। तो युवा युवा की समझा करे, क्योंकि बड्डे बुजुर्ग हैं, ये 10 साल जी लेंगे, 15 साल जी लेंगे, युवा का राज आना है। और जो युवा की समझेगा वो सरपंच कामयाब हो, या आपने बेरा होगा, क्योंकि काम की युवा ने जरूरत आज के दिन। इब युवा ने न्यू कोन बेरा कि तेरे पापा ने, तेरे ताऊ ने तेरे लिए के करया या गाम के लिए के करया, या फिर यो सरपंच है अपना घर के लिए, परिवार के लिए, या फिर किसके लिए के करया। तो मतलब मेन बात यह है कि जो युवा, हर गांव में एक सरपंच तो मतलब बना ही बना है, लेकिन मैं इनको सरपंच तै नीचे भी एक और सरपंच बनाओ युवा, ताकि वो गांव में देख सके युवा की भावना, युवा समझे है। तो एक तो मतलब अपने देखो ये भाईचारा बैठे आड़े, तो इन भाईचारा तै मिलावांगे, ये के कह है, मतलब जलेबी खाण आ रहे हैं कि वैसे सपोर्ट करण आ रहे हैं, या बात भी दिखावां, कदे वैसे जलेबी खाण आ रहे हो आड़े। तो पीछे पीछे आ जा भाई साहब। तो भाई आड़ा आ गया अपने संजय राठ जी, आ गया अपने धोरै। संजय राठ जीत के आ गया, मैं संजय राठ जी धोरै आ गया। तो आपने के लागे जी, आपका गांव में यो के सिस्टम है, मतलब वोट कोन पड़न दो, के करके मानो? आपसी भाईचारा काम सै भाई। अरे यो तो वोट पड़न न पड़न की बात कोनी, सारा भाई बैठ के एक जगह और खुशी में जलेबी बना राखी है, रसगुल्ला गुलाब जामुन है, सारा बैठ के यारा प्यारा रिश्तेदार आवे हैं, सारा बैठ के जिमांगा, फिर बतलावांगा, आपसरी में मिलांगा। तो आपके गांव में मतलब न्यू बता, पाँच छः योजना ऐसी होगी कि सरपंच के वोट कोन पड़े हैं, मतलब एक दो योजना वोट पड़े, फिर एक दो योजना कोन पड़े। तो ये मतलब भाईचारा है, ये आपका देखम देख कई मतलब एक दो गामां में कोई और भी सीख मिली है? हाँ, मिली है, हमारा ब्लॉक में पूरा बख्तावरपुरा गाम में मिली है। और इससे बड़ी बात कोन जो बैठी पंचायत बन जा, भाईचारा बण्या रह जा, कायम रह जा। सरपंच एक लायक आदमी ने एक ने चुनना हो, अपनी गाम की सेवा करे, समाज की सेवा करे। फिर युवा ने बनाया है तमने तो? हाँ, युवा ने बनाया है। युवा युवा की समझ सके है। ये कल आपके मतलब वोट पड़े हैं, जिला पार्षद के वोट पड़े थे। हाँ, तो आपके मतलब आपके तो वार्ड में तो आपके वोट गए होंगे। म्हारे गए हैं, दूसरे किसके? तो मतलब एक खुशी और भी हुई होगी कि आपका गांव में मतलब चुनाव है सिर्फ आपका, दूसरा मेरे ख्याल में निशान जरूर था लेकिन वो खाली गया होगा, क्योंकि सरपंच के वोट पड़े कोनी, तो वो दूसरा निशान जो और मतलब जो जिला पार्षद में टक्कर में खड़े थे उनके तो खाली गए होंगे। हाँ बिल्कुल, एक तरफा वोट पड़े हैं। तो ये बड़ा बाजी मारो। हाँ बाजी की पूरा गाम राम सारो सेती तो। सेती तो वार्ड में बाजी मारो। हाँ वार्ड में बाजी मारे ली, मारा के गई। बाजी मार ली जी। तो ये अपना है संजय राठ जी, मतलब नेचर मैंने पहले ही बताया था, बहुत अच्छे इंसान हैं ये। इनकी जोड़ीदार एक और कित गया वो जोड़ीदार? एक वो बैठ्यो, एक वो बैठ्यो। ये मतलब इनके चाहे बारात ने 12 बजे कॉल कर लो, 2 बजे कॉल कर लो, इनके मुँह तै वो काम ना होंदा हो, ये न्यू कोन कह हम कोन करा। चाहे वो काम ना होंदा हो, न्यू बता दिए, करने की कोशिश करेंगे, 80% संभावना रहे। तो भाई ये मतलब इन्हें गांव का भाईचारा है, जब इनका इतना अच्छा व्यवहार है। क्योंकि पहले न्यू बताया, पहले घर हो है, फिर परिवार हो, फिर गांव हो है, गांव राम हो है। क्योंकि गांव में जो है वह गांव झूठ नहीं बोले। एक सबसे बड़ी बात तो यह होगी, गांव में कई 101% बात सच्ची होया करें। तो इस गांव का संजय राड़, जो आपने सुना होगा, ग्रुपां में देखा होगा, मंत्री जी के ग्रुप हैं यूट्यूब फेसबुक का, संजय राड़, संजय राड़। तो वो संजय राड़ ये हैं, इसने जूम करके दिखा दो, ये है वो संजय राड़ जो कौन से वार्ड नंबर थे आप? 22। वार्ड नंबर 22 के बादशाह डॉन कुछ भी मान लो, ये हैं वो संजय राड़, ढाणी बलारा से बिलोंग करे हैं। कदे किसे भाई ना काम पड़े तो आड़ा आ जियो, नो प्रॉब्लम is there, 100% भाई मदद करेगा आपकी। तो आप क्या कहना चाहो इसके बारे में? बहुत बढ़िया भाईचारा रहा भाई, ढाणी बलारा के अंदर बैठी पंचायत बनी और गांव आस पड़ोस के जो गुआंडा में भी इस बात का चर्चा चल रहा है। और ढाणी मीरान तै हूँ मैं तो, और बहुत बढ़िया पंचायत बनी है इनकी, बैठी पंचायत, युवा सरपंच बनाया है, बहुत बहुत बधाई है इन्हें। आपका शायद बीडीसी में एक लड़की खड़ी है, ढाणी मीरान तै खड़ी है। हाँ, लगभग। देखो भाई, सबसे बड़ी बात एक और लिकड़ के आगी कि ढाणी मीरान तै बीडीसी में लड़की खड़ी है। शादी कोनी रही उसकी? ना, इनको नहीं। लड़की खड़ी है, देखो घर वाला की सोच, देखो गाम की सोच, देखो एक लड़की ने राजनीति में तार्या है, देखो कितनी अच्छी सोच है कि वा विकास करेगी भाई, 100% गारंटी ली हूँ, वा विकास करेगी। क्या माहौल है, जीतेगी, क्या सिस्टम है? जीतेगी जी, वो जीतेगी। जीतेगी। हाँ, अच्छे वोटों से। तो कुछ तो न्यू भी होगी भाई, गाम की छोरी खड़ी, वोट देंगे। गाँव गाँव में नहीं, झुल्ली और खावा था वहाँ से, झुल्ली से भी जीतेगी वो। हाँ। तो ये था भाई साहब ढाणी बलारा, ढाणी बलारा में एक दो भाई साहब और हैं। आपने के लगा है, मतलब इसके बारे में के कहना चाहो आप? भाई, बहुत बढ़िया हमारे गांव का भाईचारा है, सारा भाई बैठ के बैठी पंचायत बनाई से, इसके लिए हम पूरे गांव का तहे दिल से धन्यवाद करते हैं। पूरा गांव एक साथ है, भाई संजय के साथ भी पूरा गांव लगा रहा है। दिन और रात किसी गांव के किसी व्यक्ति ने नहीं देखा संजय के साथ, संजय को भी पता नहीं लगा, संजय को किसी को बुलाने की भी जरूरत नहीं पड़ी, भाई गांव से चलो, अपने आप खुद संजय के साथ चलते हैं लोग। भाई, वीडियो तो बनाना था इस गाम की, लेकिन आड़ा आना बाद में तो संजय राड़ का प्रमोशन हो गया। तो ये संजय राड़ का प्रमोशन कहने कोनी आया था, मैं वीडियो बनाना आया था कि सरपंच है, के माहौल है। तो भाई साहब, ये प्रमोशन नहीं हो गया क्योंकि संजय राड़ का भाईचारा बोल रहा है वो। संजय राड़ ने न्यू कोनी रुपये दे के बुलाए हैं या फिर मान लो इसने कह के, संजय राड़ ने बेरा कोनी था कि मैं आऊँगा कि नहीं आऊँगा। तो ये भाईचारा है, संजय राड़ का भाईचारा, सबसे बड़ी बात इस गाँव का भाईचारा है। मेन बात गाम क्या है, तो मैं यह सलाह दूंगा कि अगली योजना में वोट पड़े तो चलो, ये हो गया, वो हो गया, तो इस ढाणी बलारा, 10 ढाणी बलारा और होनी चाहिए जिसमें बैठी पंचायत बने। और सब न्यू कहा कि हमने तो भाई उस गांव में देखा था, उस गांव में देख के इस गांव में आया था। तो न्यू बताओ जी, जो मतलब युवा सरपंच जो खड़ा कर दिया, जो बना दिया आपने, वो युवा के लिए ग्राउंड के लेवल के काम करेगा? ये भाई युवा के साथ शुरू का ही युवा की सेवा में लगे रहे हैं और अब स्टेडियम पास करके और स्टेडियम बनाना, पहले भी व्यवस्था कर रखी है खेल के सामान की, और इब और व्यवस्था करके गाम में जिम का सिस्टम बनाना। और वैसे तो हमारे पंचायती ज़मीन है, उसमें हमने मन बना रखा है कि हर्बल पार्क भी बनाएंगे। इस गांव में भाई बल्कि लगभग सारी चीज़ हैं, दो चीज़ें ही मन्ने कमी लगी। मैं सरपंच साहब तै डिमांड करूंगा कि मेरे पर्सनल काम मान लो, चाहे भैया के मान लो। एक तो मैं कद्दे भी आड़े 2 साल, 5 साल, मतलब कद्दे मन्ने मौका मिला आने का, तो सबसे बड़ी बात तो यह है कि तो हर खंभा ऊपर लाइट होनी चाहिए और हर मतलब गांव में एक बस स्टैंड, दो बस स्टैंड, कितने बस स्टैंड हो, सीसीटीवी कैमरे होने चाहिए। तो न्यू बताओ जी, ये सही है यो, मतलब यो काम गलत है? बहुत बढ़िया है, ये हमारी भी सोच है, अभी बना रखा है प्रोग्राम, चंद ही दिनों में हो जाएगा। तो ये था जी ढाणी बलारा, 5 साल, 10 साल बाद में इसी और ढाणी बलारा, बेरा ना कितनी ढाणी बलारा मिलेंगी। इस ताऊ ने दिखा दे, ताऊ की मूछ दिखा दे भाई साहब, जूम करके दिखा दे। ए, ताऊ बता भी दे। हाँ, मूछ दिखा दे भाई, पहले तो दिखा दी। ये ताऊ की मूछ है, न्यू ही सफेद कोनी हो रही, 80-85 साल उम्र खा के हो रही है। ये आज तक राजनीतिक जो है हमारे देश को बर्बाद करते रहे और धक्के मारते रहे और पैसे बटोलते रहे। हिंदू राज, हिंदू राष्ट्र, फलान राष्ट्र करते करते और उनको सबको ठिकाना लगा दिया। अरे, पूरी दुनिया के अंदर हिंदू राष्ट्र तो भारत है ही, इसमें दो राय क्या है? लेकिन बात यह है कि हिंदू राष्ट्र होते हुए यहाँ 36 कौमें आनंद से रहती है। पाकिस्तान की तरह काट बांट नहीं चलता, चाइना की तरह मार धाड़ नहीं होती। ये भारत है, हिंदुओं का राष्ट्र है, हिंदू राष्ट्र है, हिंदू राष्ट्र रहेगा। कोई भी पार्टी जो है ना, कितनी बकवास करती रहे, जब से हिंदुस्तान है, हिंदू ही राष्ट्र रहा है। इसमें दो राय क्या है? उनकी अब रोटियां जो है वो सिकनी बंद करेंगे हम। इसीलिए हर जगह युवा को ला रहे हैं। हमारा जिला परिषद भी युवा है और जितनी लाइट वगैरह जो भी बताई है ना, वो भी हमारा बलारा ढाणी का ही है। हम एक एक खंभे के ऊपर हर चीज़ कर देंगे, लाइट भी लगा देंगे। फैसला ले लिया तो भाई, न्यू मान लो यो काम हो गया 70%, तो ये ढाणी बलारा थी, बहुत जल्द दूसरे गांव में औरत मिलाओगे। जय हरियाणा, जय हरियाणा, जय जवान, जय किसान।